बे निपोर के, चुपचाप रह ना बे, साला एती बाही त चुपचाप बैठ बे, साले। तो कतई ले भाई, मैं डर म मुंह डर को लागत हे यार। टुट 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 पैंट ले निकलत हे। बरखा दाई, ए बरखा दाई हो। आओ भैरी नितुन, का करत हस, सुनत नहीं? का हो गे रे रोगहा भड़ुआ नितुन, कुकुर सही दिन भर ओती ले ओती किंजराई। अरे कुछु नहीं हो बरखा दाई, बासी वासी हवे का, दे तो मोला। बिहान होही ता कुकुर सही एती ओती किंजराई बुता, अउ आही ता घर में भात दे बासी दे कहाथे। ले ना वो बरखा दाई, ते अब्बड़ गारी देथस, तोर गारी ला सुन के ना मोर आधा पेट भर जाथे। ले दाई भात जल्दी दे, मोर पोटा ह भूख म ना अधरे अधर घूमत हे। जेतना कन खाथस ना रे टूरा, ओतने कन कुछ काम बूता करते। हे त तोला अइसे लगथे बरखा दाई, मैं सब्बो तो काम बूता करथों। हाँ रे टूरा, सब्बो काम बूता करथों कहाथे। ले तो मोर बदला आज तैं ह बूता ला कर दे। ए बरखा दाई, त मोला अइसे समझस, का काम बूता हे बता तोर तो, आज तोर काम बूता ला मैं करत हूँ। हाँ ले जा त कोठा म ना पाँच झोरा गोबर ह बाँचे हे फेंके ला, जा गोबर ला फेंक देबे। अब गोबर ला ना बने रपोट रपोट के उठाबे। अउ छेर गोदरी म छेरिया लेड़ी ह जम्मो ह बाँचे हे, ओला सब ला तैं झोरा भर भर के फेंक दे। ए निपोर के बरखा दाई, गोबर ओबर मैं नइ उठाऊं। निपोर के अब्बड़ बस्साथे, अउ छेरिया लेड़ी ला कहत हस मोला फेंक देबे कहत हस, मैं नइ फेंकूं। अभी कइसे रे टूरा, रोज दिन हमन बिहनिया उठ के सब्बो काम बूता ल करथन, हमन ला कइसे लगत होही? हमन तो सब्बो काम बूता ल कर लेथन, तोर सही कुकुर सही एती ओती नइ छुछुआरत रहन। ले ठीक हे ओ बरखा दाई, भात दे तो मोला जल्दी। अब का साग रांधे हस ओ बरखा दाई? अरे टूरा, करी लेहड़वा रांधे हों। ए दादा, बरखा दाई तैं का सुखरी मुखरी ला रांधथस ओ? बने ना पताल फतका बना रहिते त लरब लरब पूरा चाट चाट के खा रहितेन भात। हाँ, त बाप ह धराए ना पैसा त पताल के फतका खाबे। ए बरखा दाई, तैं 10 रुपया के पताल बर उहाँ खउहाथस ओ। हाँ रे टूरा, 10 रुपया म ना तैं पताल ला देखे तक बर नइ पास, त तैं ह पताल के फतका कहाथस। ए, त केतना किलो हे ओ पताल ह ओ? 200 रुपया किलो हे रे बाबू, 200 रुपया। ए दादा, एखर मतलब पताल के झोझो खाना बंद। अउ आज से करी हेड़वा, भांटा हेड़वा, कुंदरू हेड़वा, सब हेड़वा खाना चालू। आ संगवारी हो, आपो मन ना करी हेड़वा, कुंदरू हेड़वा, भांटा हेड़वा, आमा खोइला, सुस्की, अइसने अइसने साग ला संगवारी हो, जम्मो मन सकेल के राखे रहे करिहो, सुखरी सुखो के, ओखर बाद अइसने रेट ह बढ़ जाथे ना, त मस्त दबा के खाए करो संगवारी हो। ले ठीक हो बरखा दाई, भात ला जल्दी ला तो। यार, भात वात ला जल्दी से दबा लेत हूँ, ओखर बाद तरिया कोती जाना हे। साला पकलू मन ना मछरी वछरी धरत होही, अकेला अकेला ती मजा नइ आथे। ए, अब ले ना तो तैं जा ओ, भात ला तो दे डारे, मैं तो थोथना ला देखूं त ना मोला भात नइ खवासी। आई, ए बरखा दाई, ए करी हेड़वा तो बने मिठाय हो। तेखर दाई लेके चाट चाट के खाहूं, अइसे लागत हे। अरे टूरा, तभे तो कहत हूँ, करी लोरे लेके आए कर, एती ओती गोल्लर मन सही ना जादा घूमत झन रहे कर। करी लेके आबे, त बने हेड़वा सुखोय रबो ना, त अइसने मस्त दबा के चाट चाट के खाबो। हव ना बरखा दाई, त ए तो बताओ, ए करी ह कोन गाँव म मिलथे वो? अरे टूरा, बांस पेड़ के तरी म जाबे, त बांस पेड़ के तरी म छोटे छोटे निकले रही करी, ओइला उठा के लेके आबे। हाँ, तब तो दाई मैं ना प्लांट म जाहूँ, उहाँ आती बांस हवे, बहुत कन करील मिल जाही। ले ठीक हे बरखा दाई, मैं करील चुरा के लेके आत हूँ। हाँ, ले ठीक हे बेटा विजयी भवा, तोर काम एकदम जल्दी संपन्न होय। एकदम आशीर्वाद देथस बरखा दाई, अउ ओती कहूँ चुराए गे हों, मोला चौकीदार पकड़ डारही त अब्बड़ ठठाही। अरे टूरा तैं टेंशन मत ले, मोर आशीर्वाद हे तोला, जा। अब ठीक हे बरखा दाई, तोर आशीर्वाद हे तो डरे के का बात हे। ए पकलू कलुआ मन ला बुला लेथों फोन करके, त फिर प्लांट कती जाबो। अबे कलुआ, अबे साला हो, तुमन कहाँ हबे? पकलू अउ लाला, तुमन तीनों झन ए जल्दी से आओ बे, एकदम इमरजेंसी काम हे। अबे भकनन, इतना का इमरजेंसी काम आ गे रे? एकदम बुला हे जल्दी से। साला मैं ओती फेंकावल आधा टूकी बीड़ी ला पियत रहें, तेला छोड़ छाड़ के भागे हूँ। एती ले जात ले कोई पी पाम मत दे रही यार। सही बात बे भकनन, ते एकदम इमरजेंसी काम बोल के ना मोरो काम बिगाड़ दे साला। ओती ठेला किनारे में बैठे रहे ना, एक झन ह राजश्री ला खा के ना ओकर पन्नी ला फेंकने के वाला रहिस बे, कि तैं फोन करके बुला ले रे, पन्नी में थोड़ा मोड़ा रहती, तेला चाट के खा ले रहते बे। बे साला निपोर के हो, मोला तो खाए पिए के प्लान वाला कहिके बुला के लेके आए हो बे। साला मैं ती माखुर ला मुंह में दबा रहे, तेला गिरवी रख के आए हो रे। एती के जात ले कहूँ मोर बरखा दाई ह पच ले थूक देही ना, त मोर माखुर ह गए हो जही यार। अब जल्दी बता बे कहाँ जाना हे तेला। अबे हमन प्लांट जाबो बांस के, बांस करे निकाले ला जाबो। अबे भकनन तमा तो चौकीदार रथे रे, देखही ना त अब्बड़ कुदा कुदा के मारही। अबे साला, त हमर सही चोट्टा अउ कोन हवे रे गांव म रे? आज तक केतनो चोराए हन, कोई ला पता चलिस का रे? अइसे कोई बात नहीं है भकनन, हमन ला कोई चोरात पकड़ ले, अइसे कोई हो नहीं सकते। ठीक है बे, लेवा जल्दी चला, अउ अइसन ह दांत ला झन निपोरे करा बे। ओती ला देखत हा संगवारी मन, देखत हे, तुमन साले हो ज्यादा दांत ला निपोरथा, तभे तो लाइक सब्सक्राइब नहीं करे बे। अइसे बात नो हे संगवारी हो, हमर ना थोथना अइसे हे निपोरे टाइप के, तेखर ले। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो बढ़िया लागथे ना, तो लाइक कर देहे करा, शेयर करिहा अपन संगवारी मन के मा, अउ नवा देखइया संगवारी हुए ते मन सब्सक्राइब मार दिहा। ठीक है संगवारी हो। अबे चला बे निपोर के हो जल्दी। हबे हबे चला बे चोरहा गैंग हो। अबे भकनन, एमा करेंट कति बर आथे रे, ऊपर ती फरे रथे का बे? अबे नहीं बे, बड़खा दाई ह कहे रहिसे, पेड़ तरी ना उगे रथे करके। अइसे का? त वहा दे पेड़ तरी हे, तेने मन हरे का बे? हाँ बे, यही मन हरे करिन रे, मोर बाबा ह लेगे रहिस बे, मैं देखे रहे रे। बे भकनन त लेवा रे, जल्दी जल्दी निकालत हन बे, नहीं त साला चौकीदार आ जाही त अब्बड़ मारही। अबे सब कोई सुना, हमन एती के ले नहीं निकालन बे, हमन ओ भीतरी कोती जाबो, ओती झुंड डहर जाबो ना, ओती कोई आही त साला लुका जाबो बे। अबे भकनन ते ठीक कहत हस बे, झुंड डहर के ले निकालबो ना, कोई आ जाही त चुपचाप लुका जाबो। अबे देख लेवा यार, तुमन मोला ना मार खवइहा अइसन लागत हे। साला हो तुमन चोरी करे आए हो, महू ला संग म लेके आए हो बे। अबे चुप ना बे साले रोनहा कहीं के। साले निपोर के नान कन लइका सही दिन भर रोवत रही। अबे साला हो, मोला बहुत डर लागत हे बे, मैं घर जात हूँ बे। अबे साला कनबोज्जा ला देहूँ साले निपोर के, चुपचाप रहिबे के नहीं बे? अबे चला धीरे धीरे चलिहा बे, एकदम आवाज नहीं आना चाहिए। अबे भकनन, यहाँ तो कितना बड़े बड़े करील जामे हे रे। अबे साला खबाखब निकाला रे, ओकर बाद ना जल्दी जाबो, साला चौकीदार आ जाही त बड़ मारही बे। अबे साला हो धीरे धीरे गोठियाओ ना बे, साला सुन डारही त आही एती बा। अबे ये कलुआ साला नहीं लेके आन बे, डरपोकना साला बहुत डराथे। हाँ बे निपोर के दिमाग खराब कर देथे दिन भर साला। अरे कोने प्लांट में घुसे हरे, कोन कोन गोठियात हरे? अबे साला हो, चौकीदार आ गे बे, साला लुका जाओ रे, चुपचाप, चुपचाप रहियो बे। साला हो, कोन कोन करील चोराया हबे, साला बहुत मारहूँ रे। साला हो, साला निपोर के हो, मोला मार खवा दिही का रे। अबे निपोर के चुपचाप रहना बे, साला, एक ही भाई, चुपचाप बैठ बे, साले। कतई ले के भाई, मैं डर में मुंह डर के लागत यार, टुर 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 पैंट ले निकलत हे। साला निपोर के कोई चोराया हुई है तो निकल जाओ बे, साला नहीं तो गोली में भून दूं मैं, बता देत हूँ। अबे भकनन साला निपोर के, ते हमला जान से मरवा ला लाज का रे। अबे निपोर के तो बड़े बंदूक धरे बे, एक गोली दे तो छिटांग दे मरे हमन तेरे। अबे साला निपोर के हो चुपचाप रहन बे, एती बा जाही तबे। अबे साला, ये का निपोर के महकत हे रे ठीक ले। अबे साला हो, एती डर म मोर टट्टी निकल गे बे। साला हो, तुमन मोला मरवा लेके आए हा। अबे निपोर के साला निकल, हकदार के इतना डरपोकना हक बे साले कहीं के। भाई, एती बले तो आवाज आत रहिस, कती एती तो कोई नहीं दिखत हे। साला मैं कहाँ साले बेंदरा काही मन चिल्लात रहिस कब लगथे। ले ठीक है, जात हूँ। ए साला बेंदरा निपोर के मन ना, सब करील ला उखान उखान फेंक देथे। साला मन ला बैठूं त गोली से उड़वा दूं। अबे उठ जावा, उठ जावा, भागी चौकीदार है, चला भागी नहीं तो साला गोली से सही उड़वा दी। तेखर दई ले बे साले भकनन, ते आज हमन मरवा दिए रहे, आज के बाद साला तोर साथ हमन नहीं आन कभू। देखा था संगवारी हो, अइसने करथे साला, कति कति चुराए बर लेथे, अउ हमन ला मार देतिस त वो चौकीदार है बंदूक मा, हमर घर वाला मन ला कोन जवाब देतिस? अउ संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस? संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो बढ़िया लगिस होही ना, तो वीडियो लाइक कर देहू अउ शेयर कर देहू अपन जम्मो संगी संगवारी के मा। अउ नवा होइहा ते मन ना हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिया संगवारी हो। त हाँ, मिलत हन संगवारी हो अगले वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।